ସେନାପତି ସେନାପତି ସବୁଦିନ ଅମାବାସ୍ୟା ନଥାଏ ରାତି ଅମାବାସ୍ୟା ଶେଷ କଲା ପରେ ପୁଣି ଚନ୍ଦ୍ର ଆଲୋକିତ ଦେଖାଯାଏ ସୁନା ଘରକୁ ଚୁନା କରି ଅନ୍ୟାୟ ଧର୍ମ କରି ପର ଝିଅ ଭଉଣୀକୁ କେତେ ନିର୍ଯାତନା କରିବୁ ବେ ଶଳା ହାରାମଜାଦା ଏଇ ତୋ ସାମ୍ନାରେ ତୋ ମୃତ୍ୟୁର କାଳ सेनापति तू एवं सानरानी मधुस्मिता लगी राज्य परिवार चुना हो गला सौरा सौतुणी परिचय पाई गोटे अन्न खाइबा मिलुथिला किंतु सत आगे निज दिने ना दिने मुंड नुआइबाकू सक्षम क्षण सत ठारू निज बड़ हो जाए ताबली तू चाकर राजा होई वर्ती रही पापी वर्ती होई रही तो पापर परिणाम आज भोगिबाकू पड़िबो